यहाँ मुनगा साग हे, कांवरा उपराहा झेले। ओला साग ला पूछत हस धुन खवई ल पूछत हस? त छत्तीसगढ़ी हा अइसे भाषा ए, अपन हिरदय के बात ला तोला बता दिही। अउ साग ला बताही त तोरो मन लगही। अरे त तिहीच ह खाबे, त जान ना, ये कांवरा तहूं खा लेबे। तोर खवई म थोरे सिरा जही बहिनी कहा रहिथे। देख, त कतका हिरदय छूथे हमर छत्तीसगढ़ी भाषा। अउ ओला बोले बर हमन ला सरम लागत हे। उड़ीसा ल ही त ओड़िया बोलही, महाराष्ट्र ल ही त मराठी बोलही, कइसे? बंगाल ल ही त बंगाली बोलही। त हमीच मन अइसे आन त छत्तीसगढ़ी नइ बोलन हम। हमन सरम लागथे। कोनो फोन करी त ऐसे हुआ, वैसे हुआ, आखिरी म का साग खाया कही। त आखिरी म उतरते तो हच का? तब फेर का मतलब शुरू ले नइ बोलस गा छत्तीसगढ़ी ला? कइसे हो जाही तो? प्रेम नइ पढ़े कहि कथस का? अइसन बात नइ हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े-बड़े प्रवक्ता मन भारतवर्ष से विदेश में जाके नाम कमाइन। विदेश में पहिली प्रवक्ता कोन होइस? विवेकानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवेकानंद भारतीय पहिली प्रवक्ता हे, जे विदेश में जाके प्रवचन करिस हो। हाँ, धोती बंगाली पगड़ी बांधे हे, भारतीय संस्कृति लेके हे जी। अउ उहाँ बड़े-बड़े विदेश के मन अउ प्रवक्ता रहय, वो मन का कहय? लेडीज एंड जेंटलमैन कहय वो मन, लेडीज एंड जेंटलमैन। त ओमे कहाँ प्रेम बनही? अउ सब बोलिन, ओकर बाद विवेकानंद ला बोलाइन, हमर भारत से आए हुए प्रवक्ता आप मन ला संबोधन करही, त धोती बंगाली ल देख के हाँसे ओला विदेश के मन। हाँ, विवेकानंद खड़े होइस, हाथ जोड़िस, अउ एके शब्द बोलिस, "ओ भाइयों बहनों" कहि। ये पहिली शब्द आय, उही संबोधन करे हे श्रोता ला, भाइयों बहनों। माता मन ला बहिनी कहि दिस, अउ जतका पुरुष रहिस ते मन ला भाई कहि दिस नी, एके शब्द म ताली पर गे, एके शब्द म अतका आकर्षण हे, त वो प्रवचन करिस होही ते में कतका आकर्षण। अइसे प्रवचन दिस हे, त ओकरे उमर के एक झन जवान छोकरी मोहा गे ओकर ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विदेश में गा विवेकानंद प्रवचन करिस नहीं, ओकरे उमर के एक झन छोकरी मोहा गे, अउ स्टेज में आ गे वो। अइसे प्रणाम करिस, अउ पाँव परिस तहन कथे, "का इच्छा हे?" कथे, "आपसे, हाँ, मोर विवाह करे के इच्छा हे महाराज," किहिस गा। ये सुकुरदुम होगे बिचारा, ये कथा बोले ल गे हे, धुन बिहाव करे ल गे हे। विवेकानंद महाराज ला ओकरे, हाँ, उमर के छोकरी अतक सुंदरी, भई, अब जानत हस, उहाँ के मन चुंदी घलो फक फक ले। हे नी? तब कतक सुंदर रिहिस होही। विवेकानंद ला कहाथे, "मोरे निवेदन हे एक ठन।" "का निवेदन?" "मैं आपसे विवाह करना चाहत हूँ।" अब विवाह करना चाहत हूँ किहिस तहन सब पब्लिक मन कथे, "एकर सौभाग्य हे दई। देख तो, वह भारत के आय प्रवक्ता, एक शब्द म अतका जादू हे, तेला ये पति बनहूँ कहाथे, ये छोकरी के सौभाग्य ल देख ले।" विवेकानंद कथे, "तब बिहाव करे का कारण हे?" किहिस गा। "अरे मोर से विवाह करबे, तेकर का कारण हे?" त ओ बइठे रहय ते मन कथे, "ये कइसे हे यार? अउ का कारण मारन ला पूछथे? बर बिहाव नइ करतिस दई, अतक सुंदर छोकरी हे।" कहे लग गे, "का कारण हे मोर से विवाह करे, तेला बता।" अइसे किहिस तब वो कन्या रहय ते कहे लगे, "महाराज, हाँ, मैं आपसे विवाह करके आप जैसे पुत्र प्रदान, हाँ, पाना चाहत हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं आप जैसे पुत्र कामना हे, एकर सेती मैं आपसे विवाह करना चाहत हूँ," किहिस गा। अउ उसने किहिस तब तो कहे लग गे, "मोर असन पुत्र?" कथे, "हव।" "त ओमे बिहाव करे का जरूरत हे?" कहि दिस गा। "ओमे बिहाव करे का जरूरत हे?" वो बइठे रहय ते मन कथे, "ये कइसे हे यार? अब बर बिहाव होही त लोग लइका ही बहिनी। अब ये हा, अउ बर बिहाव नइ होही, अउ कहाँ के लोग लइका?" कहे लग गे, "मोर जइसे पुत्र कहाथस ना?" कथे, "हव।" "तब विवाह होही तेकर का गारंटी हे, वो लइका ही ते मोरे असन होही?" कइसे? "तेकर ले एक काम कर।" कइसे? "मोर असन पुत्र कहाथस ना, त एक काम करो देवी, आप मोर माता बन जाव, अब मैं आपके पुत्र बन जाथों," किहिस। अब विवेकानंद स्टेज में ओकर पाँव पड़ दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका जुवार ले वो प्रेम प्रस्ताव लेके आ रिहिस हे, अउ जब, हाँ, हाथ जोड़ के पुत्र समझ के, हाँ, वो पाँव छुइस नहीं, तब आंख से आंसू आ गे, कहे लगे, एकरे सेती भारत के संत कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भारत के संत मन ये नाम कमा के आय हे। हव, अभी का जरहा मन तो सब बोरत हे, कहाँ कहाँ ल बन गे हे ते मन हा। कइसे? अइसन नहीं बाबा, संत उपाधि, हाँ, बहुत बड़े हे, हर कोई संत नहीं कहे जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर योग माया प्रकट होगे, अउ योग माया प्रकट होइस तब कहे लगे, "दीदी, का आज्ञा हे?" ओला पाँव परी त ओ पार ओकर भांटो बइठे रहय। "प्रणाम भांटो," कथे, बट ले देखी ते कइसे आधा रात के। अउ दीदी बलाय हे, हाँ, त ओकरे से निपट, मोर डहर गड़बड़ झन कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "काबर बलाय हे दीदी?" कथे, "एक काम कर बहिनी, ते अयोध्यापुरी जा अउ सीता जी ल सपना देखा देबे।" कथे, "का सपना दीदी?" कथे, "सुन कि सोन्ना के रूख, रुख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर, वो कई जोजन ले सुगंध देथे। वो फूल ल पाए बर ओकर मन में आसक्ति हो जाए, अइसे सपना देखाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। वो फूल ल पाए बर ओकर मन में कामना जाग जाए, अइसे सपना ल देखा देबे। कथे, "हव दीदी," किहिस, अउ योग माया अयोध्यापुरी चले आए लग गे ददा। तब महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए दुआर। महामाया सुन ले। सब ल बजाना हे, जे नी बजाही देवता चघही, आज आखिरी। हम पाँव पर के आन हिंगलाज माता ले, कुछ झन ल भेजबे हो। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। ओ दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। महामाया सुन ले गुहार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर योग माया आधा रात के, हे ना, राम जी अउ सीता जी शयन करे हे, तिहां पहुंच गे अउ हाथ ल अइसे कर दिस गा, सपना देखाए बर, एक दो त्री, 50 डोमरी कही, कइसे? देवता मन अइसे करथे, तहन इहां फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। हे नी, इहां निकलिस गा, अउ सपना देखे लग गे कोन? सीता जी मैया, सोन्ना के रूख, हे नी, पेड़ हर सोन के, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर, कई किलोमीटर ले सुगंध देथे। वो सपना ल देखे लग गे, सपना बड़ सुंदर रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सपना ल देखा दिस, योग में अंतर ध्यान हो गे। अब ये सपना सपनात सपनात नींद खुलिस गा। आधा रात के देखथे तई, ये फूल ल मैं मंगवाहूं दई, ये तो घात सुंदर हे। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। ये का फूल हे? अइसे कहिके राम सरकार के, हाँ, चरण कमल ल पकड़ लिस, मालिक, उठ न, मैं सपना सपनाय हंव। तब पति ल उठाना हे, तब कइसे उठाना हे? चरण कमल ल धर के। आजकल कहाँ पाबे? वो सुते हे, तेला हुदर देथे, उधर नी जास। खाली सुतेच रथस का। अब बिहनिया ल हुदर देबे तो बने लागही ओला। सुसवा उठथे, अउ खेत डहर रेंगथे, चाहा पी डारे फलाना, कथे काला पीबे यार, बिहनिया ल हर हर कट कट दे। पति वो देवता हे, अब पति ल कइसे उठाना? चरण कमल ल धर लिस अउ चरण ल वंदना करे लग गे। तब राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा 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 है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, जइसे पहुंचिस हे, हाँ, वो देवी मन कहाथे, आवत हे रे किहिस गा। आठों बहिनी आत हे, अउ देख बेटा, तोर से छल करही ओमन। का छल माँ? कहे लगे, देख, हे नी, फूलबासन अउ सतबहिनी म अंतर ल समझ जा। त काय अंतर हे? फूलबासन के ऊपर ह बस्सात हे अउ तरी महकत हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। काबर गोबर चुपर दे हे। फूलबासन के ऊपर ह बस्सात हे अउ तरी महकत हे। अगर ऊपर के बस्सौना ला ते तिरस्कार करबे नी, त तोर जीवन बस, हाँ, बस्सा जही बेटा। हाँ। अउ सतबहिनी मन के ऊपर महकत हे, तरी बस्सात हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ऊपर के ममहाती ल देखबे नहीं, तोर जीवन खराब हो जाही बेटा। त फूलबासन अउ सतबहिनी म का अंतर हे? फूलबासन के ऊपर ह बस्सात हे, तरी महकत हे। अउ देवी मन के, सत बहिनी मन के ऊपर म कथे तरी बरसात, काबर छल हे उंकर मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अरे फूलबासन ल गोबर चुपर दे रे, अइसे किहिस गा, कथे अहो भाग म कृपा कर दे, कहिके आँखी मूंदे हे, माला जाप करत हे, अउ आइन गा। हाँ, आठो झन, त वो गोबर चुपरे ते पाछू डहर रहे रहा। साते झन आए हन, कहि कबो कहा। त एक झन अउ रहा ते कथे, "उसने झन करो बहिनी, आँखी ल मूंदथे तहन साधु जानदार, तिही छटोंकथा दुख ही कहा हे।" पाछू डहर रहे रहे, अब फूलबासन ल पाछू म राख दिन, सात झन खड़े हो गे, आँखी मूंदे हे लखन लाल, माला जाप करत हे। "बबा, हमन आ गेन सत बहिनी।" "हाँ, सातों बहिनी।" "त तुमन तो आठ बहिनी हो का वो?" "नहीं, सात झन आए हन, एक झन ल छोड़ दे।" अउ फूलबासन कते हरे तेल ते चुनाव कर ले। हमन हाथ उठा के थोरे देबो तोला। कते फूलबासन हे तेल जानदार। त साते झन आए हवो, अइसे कते हो, त गोबर चुपरे ते कहाँ हे किहिस गा? तोला पाछू म लुका दे रहा। त वो एक झन कहे रहा ते कथे, "देखे, साधु मन आँखी ल मूंदथे तहन जानदार थे बहिनी," कहा। त गा, "अई, ये तो जानदार ही दई।" ले बहिनी निकल के आठों झन लाइन में खड़े होइन। कते फूलबासन हे तेल हाथ उठा के हमन नी देन, ते चुनौती कर ले। त लखन लाल माला धर रहा, हर हर भोलेनाथ, हे नी? शिव जी के माला म जाप करे लगे भोलेनाथ। फूलबासन कन्या होही तेकरे गला में ये माला पर जाए, अइसे किहिस गा। वो तो शिव जी के नाम जपिस नी, ये माला उड़े लग गे गर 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 गा। सातों बहिनी नहकत हे तो सत बहिनी मन कहा, "हाँ, हाँ, हाँ, मोरे मुड़ी म, तोरे मुड़ी म ही।" वो तो मंत्र अभिमंत्रित माला हे। जे हा फूलबासन हे तेकरे गला म जाए अउ पड़ जाए गा, गोबर चुपरे रहा तेकर। सट ले दूसरा हेर डारिस, "वाह, थू बद्दा हे, हमर मुड़ी म आत रहिसे," कथे। अउ ढील महाराज, फेर ढीलवइन गा, सात घांव माला ढीलिस, सात घांव वो गोबर चुपरे हे तेकरे गला म परिस। अउ ढील कथे, "नी ढीलन, सात कसम होथे, सात जनम के रिश्ता होथे, अउ ये माला जेकर ऊपर परे वो फूलबासन होय, चाहे झन होय, उही ल देव," किहिस गा, वो तो उही फूलबासन हे। का करे, सातों झन मुड़ी ल धर डारिन बहिनी। अब जा या अउ नहा डार किहिस, सरोवर में गिस, जइसे गोबर ल धोइस हे, लक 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 रूप बरे लगे, सुगंध निकलत हे शरीर से। त गा, ओकर नामे फूलबासन हे। हाँ, मेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, शहर में जान, रायपुर में अभी आम मोट के रेंगत होही। खाना खा लिए? कथे, "नी खाई, दू खाई, आधा रात होत हे ते।" डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ दे। ई फबही ते का छोकरी हो छोकरा, हे नी? अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले मुड़ देथे। अब मुड़ दिस ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। अब एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे, दूसरे ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। त ये तन ला ते कतिक सजाबे। हो, तन ला ते कतिक सजाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। अउ सरगल के ते मर जाबे, मर जाबे। ये तन ला ते कतिक सजाबे। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। जतिक सजाबे ओतिक सजा पाबे, सरगल के ते मर जाबे, मर जाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए तो फालतू सजावटी नहीं, भगवान बना दे हे, उही म संतुष्ट हो। मेकअप करे घलो, हाँ, फब जाए तेकर नाम मेकअप। कइसे? आई खास सुंदर फबे बहिनी, तेकर नाम मेकअप। कोनो छझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हा, अब गुलाबी पोत देबे त लहू चूके सही नहीं दिखी हो। त फब जाए तेकर नाम मेकअप। हे नी, दूसरा के मन भा जाए, अपन रुचि भोजन, अपन रूपी सिंगार। प्रेम से बोल दुर्गा मैया की। फूलबासन जइसे नहाइस खोरिस हे, सत बहिनी मन देख के रोए लगे, बहिनी, आज तोल भीख मंगल दान दे देन, बहिनी, कोनो राजा घर जाते त राज करते बहिनी, मैं का करों नोनी रे। आहा, कहिता। वो अब्बड़ सुंदर अउ साधु दान में दे दे, अउ फुलबासन ल देख के रोए लग गे, अउ घेरी बेरी भिखमंगा किहिस नी, लखन लाल तो भाई शेष के अवतार हे, अउ ओला क्रोध मत करबे केहे रहा, न साधु रूप ल त्यागबे मत, ये तो सों सों वाला हे ददा। घेरी बेरी भिखमंगा किहिस नी, घुसिया गे लखन लाल, ए, भिखमंगा मत बोलो कि, त कहूँ देश के राजा ते हे। भिखमंगा नहीं होते। ये गांव वो गांव जाबे, मांग के खवाबे, जादा होई त माला मुंदी ला रो देबे। कोनो देश के राजा राज करवाबे का हमर बहिनी ला? भिखमंगा गतर के किहिस गा। लखन लाल घुसिया के, मैं कोनो तेला जानथों, अइसे कहि गा। वो दाढ़ी ल धरिस अउ हेर दिस। वो तो मेकअप कर रहा है। किसे? दाढ़ी ल धरिस अउ हेर दिस। मोर ला झन देखो भाई, कई झन मोर ला देखथे, अई हेरही, मोर असली वाला। कई झन एला देखथे, अई हेरही का दई कहे। लखन लाल हा रूप ल बदल दिस, जवान। हाँ, लखन लाल, प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओला देखिस त तो, हाँ, फुलबासन मुग्ध हो गे। ये तो कोनो राज के राजा हे के सही दिखथे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे, फुलबासन मुग्ध हो गे लखन लाल ला देख के। सत बहिनी मन के मन में क्रोध हो गे, अरे, ये साधु रूप धारण करके धोखा दे। हाँ, फुलबासन कथे, तुमन दान दे हव, दुखही हे तीरा। साधु बन के धोखा दे, अउ कइसे ते फुलबासन ल लेगबे तेला हमन देखथन। बाबू, बड़े-बड़े बीर आइन ते मन प्राण ल गंवा दिन। अरे फुलबासन ल कइसे लेगबे तेला देखथन। ओतकी जुवार सातों बहिनी ओकर पिता ल आह्वान करे लग गे, साल केंवरा राजा। हे पिताश्री, हे पिताश्री, अउ तुरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर प्राण को बचाना, प्राण को बचाना। तुरत आकर, तुरत आकर प्राण को बचाना, प्राण को बचाना। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर लखन लाल ला आवाहन करिस ओकर पिताजी ल ना, तब साल केंवरा राजा कथे सैनिक मन ला, "रे, चलो मोर पुत्री मन के प्राण संकट में हे, चलो।" 3 लाख सैनिक, प्रेम से बोल दुर्गा मैया की। राजा हाथी में बइठ गे, घोड़ा वाला घोड़ा में, रथ वाला रथ में, कहींच नी बोलिन तेमन, पैदल यात्रा। हाँ, हाथी, घोड़ा, रथ, हाँ, भाला, बरछी, तलवार सब धरे हे, अउ 3 लाख सैनिक घेरे लग गे। राजा हाथी में बइठ गे, चैं चैं मन मन लगत लगत कइको कोचकत, लसरंग लसरंग हाथी मो चले आत। हाथी में बइठबे ते बड़ मरना हे, ई धुने गिरही के हेक ले। हाथी वाला अइसे अइसे होथे, हाथी वाला ल देखबे नहीं। घोड़ा में बइठबे तो उटपुटांग, वो पचे नहीं, खाबे ते, वो तो दबतेच रथे अइसे। हव, मैं महाराष्ट्र गेंव ना, शिवाजी के नगरी, हव, भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर, घृणेश्वर, अउ दर्शन करे ल गेन त महाराष्ट्र आयो, अउ उहाँ गेन त घोड़ा चघबो केहेन, अउ चघेंव गा, अउ घोड़ा अइसे अइसे करिस नहीं, महूँ ल लागे, महूँ शिवाजी हूँ का रे। ता, अब घोड़ा में चघ, मैं महाराष्ट्र में घोड़ा चघे बर गे रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हे नहीं, त घोड़ा में चघबे त उदकथे, पचे नहीं, वो त अइसे अइसे होते रहे। वो माड़बे नहीं करही त पचही, हाथी में बइठबे त एती, एती अइसे, लसरा, लसरा। अउ ऊँट में मत बइठ, वो खतरा हे, अब्बड़ डीलर रथे आघू में, 60 लीटर पानी धरथे ओमे, करही नहीं त पानी भक्क ले आ जाथे। हाँ, मतलब टंकी वो, कतको मरुस्थल में छोड़ दे, वो तो अब्बड़ डीलर में पानी, दूसरा जीव मर जाही, ऊँट ह नहीं मरे। ता, अउ ओमे बइठबे त बड़ विचित्र हे, फेर पाछू डहर जाबे, फेर आगू डहर। वो रेंगथे, ऊँट ह त उसने तो हे, फेर एती जाही, फेर अइसे। हाँ, भूदेव रे, खा हे तेल उछरही के। ता ओमे बइठे ते मन ला देखबे ना, खटिया मटिया सब बंधाय रही, अउ अइसे जही तहाँ फेर अइसे। वो तो बड़े जान डीला रे, अइसे करथे त ओती जाथे, अइसे करही त एती आथे, त वो बइठे रहिबे त अइसने नइ होही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।